पशूनां पतिं पापनाशं परेशं गजेन्द्रस्य कृतिं वसानं वरेण्यं जटाजूटमध्ये स्फुरङ्गाङ्गवारं महादेवमेकं स्मरामि स्मरारम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुं विश्वनाथं विभूतं विरूपाक्षबिन्दुर्गवानेत्रिनेत्रं सदानन्दमीडे प्रभुं पञ्चवक्त्रम् गिरीशं गणेशं गलेनीलवर्णं गवेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवं भास्वरं भस्मराभूषिताङ्गं भवानीकलत्रं भजे पञ्चवक्त्रम् शिवाकान्तशम्भो शशाङ्कार्धमौले महेशानशूले जटाजूटधारिन् त्वमेको जगद्व्यापको विश्वरूप प्रसीद प्रसीद प्रभो पूर्णरूप परात्मानमेकं जगद्बीजमाद्यं निरीहं नराकारोऽङ्कारवेद्यं यतो जायते पाल्यते येन विश्वं तमीशं भजे लीयते यत्र विश्वं न भूर्मि न चापो न वर्णे न वायु न चाकाशमस्ते न तन्द्रा न निद्रा न ग्रीष्मो न शीतो न देशो न वेशो न यस्यास्ति मूर्तिस्त्रिमूर्तितमीडे अजं शाश्वतं कारणं कारणानां शिवं केवलं भासकं भासकानां तुरीयं तमः पारमादन्तहीनं प्रपदे परं पावनं द्वैतहीनम्।